जय जोहार संगवारी हो, आज के ठार बकचोदी म स्वागत हे आप मन के। आज मैं बात करिहां पूनम साहू अउ किशन सेन के लफड़ा के बारे म। कुछ दिन पहिली मूवी के कारण लफड़ा स्टार्ट हो गे रहिसे। मूवी के नाम तो नी लों, काबर कि सब कोई जानत हवा का चीज के कारण लफड़ा होय रहिसे। कई झन आदमी मन सोचत रहिसे कि वो लफड़ा ला सूती के बोरी म भर के घुरुवा म फेंक दे हे, लेकिन ना रे भाई, जे आदमी ला कचर किया करे के शौक रथे ना, वो बिहना कन मई लोग से उठे से पहिली कचर किया करे के चालू कर देथे। मैं बात करत हूँ किशन सेन के, जे हमर छत्तीसगढ़ के कलाकार हे, कलाकार हे। अउ कलाकार के संग कलाकारी करे ले तो बहुत मजा आथे, खास करके अउ इसने ठार जंगल म। त आज के रोस्ट वीडियो ला देखे के बाद किशन सेन ह घेंच के आत ले खाही अउ पब्लिक कही वीडियो हे तबाही। त बात कुछ ऐसे ढंग के हे मोर भाई, किशन सेन ह इंस्टाग्राम अउ यूट्यूब में एक ठो वीडियो अपलोड करे हे, जे ह निमगा सिट्ठा हे। त ओमा हमन नून डालबो अउ टेस्ट करके बताहा कि कैसे हवय। त चला आज के ब्रांड न्यू वीडियो ला स्टार्ट करथन। बस यही कहना आज आए रहे हूँ कि किशन पूनम के जोड़ी ला आप मन बहुत मया दुलार दे हो और आगे ये जोड़ी शायद आप मन ला दिखही। वैसे तो मोला बोलते हुए बहुत तकलीफ होवत हे। तकलीफ, तकलीफ तो होथे भैया, जब खुद के छानी म पथरा गिर जाथे। पथरा फेंकोइया ला का पता कि छानी काकर ए। समझत हा ना बात ला? पूनम ह कुछ भी रील्स डालत हे तो सीधा गाली गलौज करत हव आप मन के, पूनम से फलानिन के आप मन का कथे किशन सेन ला धोखा दे देव, तो मैं धोखा ओखा नहीं देव। किशन सेन का सोच के अपन यूट्यूब चैनल अउ इंस्टाग्राम में डाले, आप ओही ला पूछव। इकरो बात ह सही हे, पूछा कैसे, का सोच के यूट्यूब अउ इंस्टाग्राम में किशन सेन ह वीडियो डाले हवय। अउ हमन साला सोझे रीलर मन ला रोस्ट करत रथन, ओमन के चोचला मन ला देख के। असल में तो चोचला साला ए मन करत हवय। आदमी बाढ़ गे लेकिन दिमाग नहीं बाढ़े हे। किशन सेन पूनम ला मना करके रखे रहिस। आज तक मोला रिकॉर्ड हे कि मोला ककरो साथ काम करन नहीं दे हवय, अउ आज मैं ओकर संग शादी करके आ गे हूँ यहाँ। पूनम साहू के कहना है कि किशन सेन ह ओकर जिंदगी में रुकावट डाल के रखे रहिसे, मतलब दूसर कोई करा कुछ भी काम करन नहीं देत रहिसे, मतलब खुल्ला प्रबंधी। पूनम साहू के जिंदगी में लॉकडाउन लगा के बैठे रहिसे किशन सेन। आहा। पूनम साहू शादी होके कहीं दूसर जगह गे हे, ओत्ता म किशन सेन के जल गिस होही कांदा, त सोचिस होही वीडियो बना देथन भांचा। देखा यार, ए मन के जोड़ी हे ना, रहे बर तो ठीक हे, मैं नहीं कहत हूँ कि ठीक हे। पब्लिक मन देखत रहिसे जोड़ी ला ए मन के एल्बम के साथ म, ऊपर से किशन सेन के आवाज म खतरनाक गीत। अउ अभी जब मैं वीडियो बनाहा करके सोचे, तब मैं देखे कि भैया तो खतरनाक खतरनाक दर्दनाक गीत देथे पब्लिक मन ला। त भैया मैं तोला खाली अतना पूछना चाहत हूँ, जो तैं गाना गाथस दर्दनाक गीत, सैड सॉन्ग, ओला तैं काकर प्रतीत बनाथस गाना ला? ऐसे कौन सा टूरी हे जे तोला अतना तार धोखा दे हे? कैसे भुलागे मोला, मया करथव मैं तोला, बुलाबे त आ जहाँ तोर कोला। किशन पूनम नाम के एक ठा चैनल हवय ए मन के, जेमा 2 लाख से करीब सब्सक्राइबर हवय। अतना दिन एमन साथ म काम करिस, कुछ ना कुछ अंदर म तो भेद हवय, तब जाके आज के डेट म असना बातचीत निकलत हवय। लेकिन अतना है, किशन पूनम के जोड़ी आप सब ला देखे ला नहीं मिले। जय जोहार, जय छत्तीसगढ़। किशन सेन के ये कहना रहिसे कि पूनम साहू के साथ अब किशन सेन ला नहीं देखे पावा। ए मन के हरा नीला पीला नाना प्रकार के रंग बिरंग के ए मन के चोचला ला देख के ना पब्लिक मन तो जरूर कहत होही, अरे भैया तैं पैसा म छपाए गांधी नोहस जो हमन तोला देखत रबो। हमू मन के काम धंधा रथे, जब काम करे जाए रबे ना, 5-10 मिनट के आराम मिलथे ना, तब मोबाइल ला निकालबे त साला इच मन के चोचला रहिथे। अभी अभी असना ढंग के सिस्टम चलत रहिसे, फलाना ह मोला दबात हे, त थोड़ा उठावा। अब कहाँ चल दिस? बड़े भैया तैं हीरो हस हीरो, एक पिक्चर करे से अभी 10 पिक्चर करना हे तोला। ऐसे सोशल मीडिया म आके हरदी मिर्चा मत छींचे कर, बात समझत हस ना? जब खुद के कुला म खुजली होथे ना, तब खुद ला खुजियाय पड़थे, आने कोई ला बुलाय बर नहीं लागे। ए हरे हमर छत्तीसगढ़ के हीरो किशन सेन दबा बल्लू। गाना के मुखड़ा से लेके बातचीत करे म कोई कसर नहीं छोड़े हे। बाकी ये दारी छोड़ दारिस पैंट पहिरे बर, भैया गरम कपड़ा मारे हवय, अउ असना ढंग के गरम कपड़ा मारे हवय कि का बताओ रे भाई। पहली पाबंदी बना के रख लिस, लेकिन अब कुछ नहीं है। संगवारी हो, आप मन मतलब वीडियो बनवाना होही तो बिल्कुल मोला आप मन इंस्टाग्राम में मैसेज कर। बिल्कुल करिहा रे भाई बहिनी हो, इंस्टाग्राम में मैसेज, जाके पूनम साहू के साथ वीडियो बनावा, ताकि किशन सेन ह देख के इंस्टाग्राम या फिर यूट्यूब में एको ठा अउ वीडियो डाल देवय। बड़े भैया मोबाइल पकड़े हा त एकर मतलब ये नहीं कि सीधा कैमरा निकाल के वीडियो बना के सीधा इंटरनेट में अपलोड कर दी। कुछ भी। मोला लागत हे कई साल ले अगर तुमन उपास घलो रहिहा ना, तब भी एमन के लफड़ा खतम नहीं होवय। किशन सेन भैया, ए हमर छत्तीसगढ़ के सही में खतरनाक कलाकार हे। मैं तो कहथों भैया, बिहना कन बाथरूम जाए से पहली सोशल मीडिया में आए बाएं कर देथे। नहीं भाई राम, तू मन बता मोला, अगर किशन भैया के मानसिक संतुलन कुछ ज्यादा ही बिगड़ गए हे त ओला हॉस्पिटल जाना चाहिए। हॉस्पिटल से याद आइस, हॉस्पिटल के तो प्लेंथ वगैरह, कॉलम वगैरह खड़ा हो गए होही भैया। लेबर मिस्त्री के अगर जरूरत पड़ही त बताबे हमन ला, भूथियार आदमी। हाल भूथियारी करे जाबो त पैसा तो मिलही, साथ ही साथ हमन ला ये भी पता रही कि हॉस्पिटल बने के तैयारी चालू हो गए हे। अब एक ठा वीडियो बना के अपलोड घलो कर देबो, ताकि पब्लिक मन ला भी पता चल जाही कि हॉस्पिटल बने के तैयारी चालू हो गए हे। अउ तुहू मन ला कहत हों संगवारी हो, बने पैसा सकेल डारा, जब हॉस्पिटल बनही तब बगल म मेडिकल तो खोल सकत हा ना, डौकी लइका ल पोस डारिहा ओत्ता म तुमन। त बस यार, आज के लिए बस इतना ही, वीडियो खतम। अगर वीडियो अच्छा लगिस त वीडियो ला लाइक मारा। करा। चैनल में अगर नए हो तो चैनल सब्सक्राइब करा, काबर के ऐसे जोड़ घटाव वाला वीडियो हमन के चैनल में आत रथे। अउ कमेंट में ये जरूर बताहा कि एमन के प्रति तुमन के राय का हे, का कहना का चाहत हा तुमन, कमेंट खुल्ला हे भाई राम, बोल सकत हा। त मिलथन अगले वीडियो में, धन्यवाद।